ওং নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় মা লক্ষ্মী, জয় মা লক্ষ্মী, জয় মা লক্ষ্মী। নমস্কার দর্শক বন্ধুরা। আজ বৃহস্পতিবার, আজ আষাঢ় মাসের শেষ দিন। এই দিনটিকে শাস্ত্রে বিশেষ পবিত্র এবং ফলপ্রদ দিন বলা হয়েছে। আপনারা সকলেই জানেন, বৃহস্পতিবার হল মা লক্ষ্মী বিশেষ আরাধনার দিন। বিশ্বাস করা হয়, যদি আষাঢ় মাসের শেষ বৃহস্পতিবার শ্রদ্ধা এবং ভক্তি সহকারে মা লক্ষ্মীর এই বিশেষ মন্ত্র শ্রবণ করা যায়, তাহলে হঠাৎ অর্থপ্রাপ্তি ঘটে, জীবনে স্থিতিশীলতা আসে, ঋণ মুক্তি ঘটে, আবার পরিবারের সুখ শান্তি এবং সমৃদ্ধি ফিরে আসে। আজকে এই অর্থপ্রাপ্তির বিরলতম দিনে আপনি আমাদের এই ভিডিওতে শুনতে চলেছে এমন এক লক্ষ্মী মন্ত্র, যা আপনার জীবনে দরজা খুলে দিতে পারে এবং আপনার জীবনে অনাকাঙ্ক্ষিত সৌভাগ্যের আগমন ঘটাতে পারে। হয়তো আপনি জানেন না, আজ সেই বিশেষ দিন, যেদিন আপনার ভাগ্য বদলে যেতে পারে একদম চুপি চুপি। এই মন্ত্র শুধু কতকগুলো অর্থের সমষ্টি নয়, এ এক আশীর্বাদের ধারা। শুধু একবার মন থেকে শ্রবণ করুন, টাকা, সম্পদ আর অপ্রত্যাশিত সাফল্য সব নিজে থেকেই আপনার দিকে ছুটে আসবে। তাই মন থেকে সকল প্রকার চিন্তা সরিয়ে আজ আষাঢ় মাসের শেষ দিনে বৃহস্পতিবারে 108 বার ভক্তি ভরে শ্রবণ করুন মা লক্ষ্মী এই শক্তিশালী মন্ত্রটি। এই মন্ত্রই আপনার জীবন বদলে দেবে। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি মা লক্ষ্মী সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্ম পদ্মাবতী ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং।
ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं
ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ।
ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मो पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं